राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, गर्मी की हो रही छुट्टी। हाँ, अर बेबे, छुट्टियां में दो भाण बुला रखी सै और दोनों भाणां का पहले ही जूत बाज गया जीजी। गर्मी की छुट्टियां में दो भाणां का बाज्या जूत। अर सच्चाई है जीजी, इस बात नै सुणियो। बुढ़े तो आई सै। जूता बजा के आ रही सै। अर तो बेबे, दो भाण थी, वह उनका घर तो बेबे आ गया न्यू भाई का मैसेज, न्यू तो इंदरकला मन्नै तो बुला ना रखी ना थी। वो थोड़ा सा ही कर रखा था मैसेज, आ जाओ। ए बोले, आ जाइयो। हाँ। अर बे एक बाण डट्या करै घणी कसूती लंबी। हाँ। उड़े तो जावे ना। हाँ, हाँ। अर एक जाया करै साल में एक बार। अर तबे उस धोरै न्यू सुथरा कर रखा था, आ जाइए बे, हाँ। दो चार दिन डट जाइए। बालकां नै ले आइए। हाँ, तबे आपस में दोनों बाहणां नै भी फोन इसे हो रहे सैं कि एक बात नहीं लुकती। आपस में फोन कर लिया, आए बोल्या, घर नै कद जागी? न्यू बोली के आए, मेरे धोरै तो बे इसा ए मैसेज आ रहा है, के आ जाइयो। हाँ। तू कद जागी? न्यू बोली, मैं तो ये ना जानती भाण। हाँ। बोल्या, मैं तो जा सूं। हाँ। अर तै चली गई वे घरां जाकर नै, अर वे माँ मामा के तो ल्या रही थी सुथरे सुथरे जापे में तो सूट। अर तो उसने तो जाकर सारे सूट छांट लिए। इब उस बड्डी का न्यू अक या तो इतना ले गुच्चेगी। अर वे घरां उसके बाल, उसका टेम ना लग गया जाण का। अर तो के बालक पढ़ाई वढ़ाई बोल्या रे, अपना काम कर ल्यो, फिर मामा के चालांगे। हाँ। अर आके तम काम ना करोगे। अर तबे अपने बालकां नै पीटो और तक किसे पर पार बसावे ना। बोल्या, थारा इसे मारूंगी, कर लो ना काम। थारी मौसी सूट छांट लेगी। सही बात। तो ये सूट दिखे मेरे। वो सूट दिखे। इतने बेबे वा सूट छांट लेवे। हाँ। तबे उड़ा घरां फोन करया, बोल्या, ए तू आज डट जाइए भाण। हाँ। न्यू बोली के ना बे, मैं तो आज 5 बजे जाऊंगी। न्यू बोली, ए मैं काल आ लूंगी, तू आज डट जा। बे उस बाण का न्यू अक सारे सूट छांट रही सूं, कदे आधे धरवा ले। देखा ना मेरा ने। मेरा ने देखे। हाँ। और माँ का भी न्यू बेदन, जणू तो या बेटी ले जावे। हाँ। न्यू कहे, जा बेटी तू आज। तू आज चली जा। वाण तो पहले। वाण तो पहले। हाँ, फिर माँ भी दो बात करे सै जीजी। हाँ, ए माँ करो दो बात। करो सै। हाँ, अरे एक बेटी थोड़ी नरसे में हो ना, हाँ, उनकी बड़ी करया करे। उनकी देखूं तो आत्मा की बात हो सै या। अक भाई, अर तै बेबे वा तै न्यू कह डट जा, अर बे वा मानने नहीं, वा डटे नहीं। हाँ। अर तै बे चली गई। हाँ। वा तो गई तने जाके बोली के माँ का एक सूट लेगी। ए बेटी, ये तेरे बच रे सै, चार वा लेगी सै, हाँ। चार तेरे धर रखे सै। हाँ। इबे न्यू तो उसने जाण के छट्टे बट्टे पड़े सै। हाँ। अर तै उस ताईं तो रुपये भी अच्छे दे दिए। बेबे, वो तो जीजी सीला कालजा करके अपना जाली लेके। आए, वो तो फेर आ लेगी 15 दिन में, उनके लग सै। वो तो तावली आ ले सै। हाँ, और तै उनने के करया, आपस में एक बै घणे दिन हो गए ना जब, तो वा बाण उसके घरां चली गई। हाय, बोले, इब कत है ना माँ ने अच्छा जोटा मारया। हाँ। बोले, के दे दिया? हाँ। उसने न्यू हाँ भर ली, हाँ बे, सुथरा जोटा मारया, इब कत माँ ने। हाँ। न्यू बोली, के दिया ये? न्यू बोली, तो आए 20,000 तो रुपये दे दिए, और बेबे 10 सूट दिए। हाँ। और तो की सारी बूझ का बात, हाँ। और पाछा कब है? हाँ। आए, माँ तो बहुत दुबात ली। ये बोले, मेरे ताईं तो 5,000 तो रुपये दिए। हाँ। और बोले, चार सूट, और न्यू बोली, हाँ। वा भी चार लेगी है। हाँ। और तो फिर वा के कहे, ए ना, ए ना, मैं भूल गई। मेरे मुंह मत, मुंह मत लिकड़ गई, इतने ना दिए थे। फिर बेबे वा क्या न मानने थी। हाँ। इब उसने करया माँ धोरे फोन। हाँ। बोले, माँ, तेरा कती नहीं आऊं कदे भी। हाँ। काम तो करूं मैं। हाँ। और बोले, सूट देवा इसने तू। हाँ। और तबे बेबे बुढ़ापे में सड़की मरेगी। ना, ए माता ही। ए, खूब कह दे ना। लो बने हो सवा कह दे जी, हाँ। खूब कह दे। अब तो तू बात करे सै। हाँ। दिल तो ना कर, तो कह दे, कहो है तू। हाँ, वो छो में कह दे, मन छो में तो कया करे है। हाँ। और तब लिए बेटी, तू के भुंडी लागे है? अरे बेटी, कोई बात ना, उसका थोड़ा सा ब्योंत कम सै। हाँ। अरे इब कै तू ले जाइए। हाँ। माँ नै तो सारे एक से होया करें। हाँ। अर बेबे, वे भाभी भी कहवै, हाँ। बोले, अरी, तेरी माँ उसनै तो इसे सुथरे सुथरे दे है। के वो दीवा ला दी। वो पानी ला दे। वो दीवा न्यू लावे, हाँ। अब या नणद खारी हो जा, या न्यू बोलै, अपणी माँ कान्या ना बोलेगी। हाँ। अर तब बेबे, उस ताईं तो फेर वे भाभी जुकर पाड़ते बाड़े करें, तो दो के सूट भी सुथरे बंद। अरे, पत्ता देणी ए पड़े। देणी पड़े ना, और वे 500, 500 की उसकी मान भी करें। हाँ। और तो फेर वा दूसरी कहवै है, बता, मन्नै न्यू कहवै थी माँ नै दे दिए, तो मैं तो सब करें। इन भाभियां नै तेरे ताईं दे दिए, और भाइयां नै तेरे ताईं दिए, मेरे ताईं अठन्नी भी ना देई यार। हाँ। और तब बेबे, इन बाहणां का तो आपस में हाँ, हाँ। दोनों का तो जीजी, देख, मैं और बताऊं, हाँ। मेरी छोटी भाण गई जीजी गाम में, हाँ। तो बड्डी भाभी नै भी संदूक म्ह तै लेके काख में दाब के धर आई। हाँ। और जीजी छोटनी नै संदूक म्ह तै काढ के धर आई। हाँ। भतीजा ही बू न्यू लिया है बुआ। बोली, हाँ जीजी। बोली, वा बुआ धर नै आ, उसकै तो ये तीन्यू भाभी आगे पाछा हांडी जा। हाँ। हैं? और तम दोनों बुआ हो, जब तमनै काख में दाब काख में दाब के दे दी सै। जी न्यू लिए जीजी, हम तो दोनों इसी सकावां कोनी। और जीजी, वा कहवै सै, उस तै ये डरें सैं तीनों की। हाँ, या शाम का तो जीजी, हो सै। फर्क हो फर्क सै। घणो ही हो सै। हाँ, न्यू भी जाण सै, हाँ। फेंक जाएगी, हाँ। के कर लोगी? न्यू बोली ना बुआ। हाँ, तो जीजी, बात या थी, बाहण बाहण का जूत बाजै सै, गर्मी की छुट्टी सी आवै सै जून में, हाँ। दो बाहणां का ही जूत बाज गया। हाँ। या कहानी थी।